बताओ एगो ननद बड़ी हम जगह पढ़ावे लिखावे खातिर हमके का से का नहीं करत। मर्द बाटे तो बाहर गो जाके बाहर से आके ये आर्थिक कमाई नहीं खुद खाली 10,000 रुपया मिलता तो आके अपन खेती करता गृहस्थी करता मरत ईटा पारता। हम जानी कोई से घर के झाड़ू पोछा लगा के आवे नहीं तो हमके पैसा मिलेला तो कुछ ननद के पढ़ाई में करे लिया। बाकी योग ना तो ठीक हड़ी सब लड़की लेखा ना नु हड़ी वो जाने ली कि हाँ हमार नो भाई या भौजाई कैसन बावसन कोनो चीज नु हमनी का औकाते जितना हमनी का औकात रहेला वो तो नहीं मांगे नहीं ननद जी। सब लड़कियन के नु देखे नी कि रहे लगी ना भौजी हमें हो चाहिए बाकी ननद जी हमार कुछ ना देखा बोले नहीं जा वो फेंकत मन उबिया जाता जाती देखे बुझी जी कहाँ का करते जाती हाले लुआ के नाश्ता बना देवे ना तो हम भाभी लेट हो गई लगी तो नाश्ता बताओ हो हमारे भले ही माई बाबू नहीं था का हटुए लेकिन भैया भाभी के रहते हुए ना कबो हमारा माई बाबू के कमी महसूस ना होखेला। कितना भैया हमारे से प्यार करेलन कि हमार पढ़ाई लिखाई खातिर सब कुछ खातिर नो हम एक बार बोल देविला नो तो सब कुछ लेके दे देवेलन हमरा के पैसा रुपया हमारा में कितना लगा देलन पढ़े लिखे में। और भाभी भी नो कि कहेला कि भाभी हमार होइसन बाड़ी। अरे हम तो अपना भाभी के बस ई जानिला नो कि हमार भाभी ना हमारा माई के समान बाड़ी। हर चीज हर खुशी अपना हमरा खातिर नो त्याग देवेली बस। ए बुच्ची जी हाँ भाभी ये जगह कर दें जी। अरे भाभी बस ऐसे ही बैठ बनी है। देखिए बुच्ची जी रवा चूल्हा भी बैठे नहीं तो हमें बिल्कुल ना अच्छा लगा ठीक बा रूम में जाती पढ़ती लिखती कुल का चूल्हा भी बैठत जी। अरे भाभी ऐसे भी तो दिन भर तो घरे में रहिला है पढ़त लिखत रहत रही और जौन चीज के जरूरत पड़ेला तू घरे में लेके हमरा के दे देबलू एक लोटा पानी भी तो उठाए ना देबलू हमरा के। बुच्ची जी हम ना करम तो के करी बताइए भौजाई देखिए भौजाई हर भौजाई के जानते हैं कि कोई कहेला कि भौजाई खराब होली सन बाकी हर भौजाई खराब ना होली सन। अरे भाभी ये तो हम सुन के बहुत अथी बनी ना है कि के कह देवेला कि भौजी खराब हो गई सन। हम तो बस तारा के पाके इतना खुश बनी ना इतना कि हम बता नहीं सकते। ओ भाभी तू तो सुबह खाने जन्म के दूध देले रह जाई खाना खाई अभी दूध पी के बानी जी। तू तो काजू किशमिश देले रहलो खाए के उहे खा के मन भरल बाटे बाद में हम खाना खाई। जी जान दन जब तक रो ना खाना पीना खान तब तक हमारा दिल हुट हुट कर लगला चल तो रो खाना खाई तो चल ठीक बेटी चल का करब एगो बहिन बिया ओकरे ला सब हमरा करे के बा। सोचे नहीं कि ओकर हर सपना हम पूरा करी। ये खेती गिरहती जैसे भी होखे पैसा कौड़ी हर जगह ले मदद ओकरा करब कि ओकरा ई मत महसूस होके कि भैया हमार हई सपना ना पूरा कैले मम्मी पापा छोड़ के चल गए तो कि हम गरीब के घर में पैदा ले बनी ई ओकरा महसूस मत होके। चल हई हो गइल अब खाना वाना खा के आवल जी तो फिर एकरा गिन उड़ दियाई। तो 5-6 बार कॉल कइले बड़ा का कुछ बात बा का? देखा जानू अब हमारे के तू भुला जा ठीक बा। देखा ऐसा मजाक मत कर हमरा से ठीक बा हम तार से प्यार कर बनी खून खेलवाड़ ना। अरे बात के समझल कर यार देखा हमारे दूसरे से संग शादी सेट हो गइल बा। ई तो का कहत रह ऐसा नहीं तू कर सकत हमरा जोरे। अरे तू हमरा से वादा कइले रह कसम कइले रह कि हम जब करम तब तार से शादी करब तो आज कैसे तू बदला तारा? देखा ऐसा बात नहीं है ठीक बा तू गरीब परिवार से बाड़ी नहीं के चलते हमारे पापा नहीं खान माना ठीक बा। प्यार तू कइले बड़ा हमरा से तार माई बाबू नहीं खाए हमरा से कइले प्यार बुझाइल कि वो लोग बीच में फैसला करी वो वाला बड़न जा। सुनो भले तहार घर के लोग ऐसे हो सकेला लेकिन हमार भैया मुझे बहुत प्यार करलन जा। तहरा धन दौलत चाहिए नो पैसा रुपया चाहिए नो दहेज चाहिए नो हमार भैया सब कुछ दिहर। अरे यार हमारे कुछ नहीं चाहिए ठीक बा लेकिन हमारे पापा ना मन पाइयन कहां से तू घर कहां से तू गावा हमारा पास ठीक बाटे नो सब कुछ लोग बात हमारे भैया भाभी सब कुछ पूरा करियन जा लेकिन हम तो उसे दूर रह के नहीं जी पाओ ऐसा कहता। हमारे घर के लोग ना मानी कैसे यार बात समझे की कोशिश करो। देखा हम तारे से पहले मिले होता नहीं और तब तारे के हम अपना घर लेके आई नहीं अब कैसे कैसे तोरे से शादी करेला हमको देखिए ले हम। हेलो हाँ बोलो। देखा हम तारे से शादी करे कॉल हम ठीक बा लेकिन हमारे पापा घर से भगा दिए तो हम कहाँ रहम। तार यही बात के चिंता बाटे नो हाँ। तो हमार भैया भौजी रखिए जा ठीक बा नो हम तारे के अपना घर लेके आई और एजे रहिए हमारा साथे। अच्छा ठीक बा ठीक हम अभी आवतन तारे से मिले। ठीक बा आओ। ठीक बा रखो फोन। हम प्यार कइले बन कोनो खिलवाड़ नहीं की कइले हम जानत नहीं कि हमर भैया भौजी हमरा से बहुत प्यार करलन जो हमरा तो कुछ भी मान सकत रहन जा हम जात उनका के अपना साथ लेके और अपना साथे अपने घर में रखम। अच्छा ये बताइए
पता न का है जी 2 दिन से बुची जी के मुंह चेंज लागत है हमारा, कुछ हमारे से प्यार से बातें नहीं करत। तब घर में तू बारू तो तू ही ना पता लगी, हम तो खेते गिरते रहत नहीं। अब उ घरे का करत देखी या रहो कहां सब बतियावत या बोलल चाहत रहनी बाकी ना बोलनी कि तबियत खराब है तो बुची जी से पूछे तबियत खराब है तो कह दिन ना बेबी तबियत नहीं खराब बसे में टेंशन रहता। कलावत रही खेतवा पहले तो जात रहे बुचिया ने पढ़े तो कहने की जाता रहू तो हाँ भैया जाता नहीं ना बोल चल गए कहते कि हाँ भैया जाते नहीं उतने बोल के ना तो जाले तो कुछ पैसा वैसा मांगे ले बानी पता ना बुलाई ना देखी ना पूछी ना का जने का हुआ का भाई कहां गए ओकर सपना खाती हमने के का से का करे तनी जा बोला ना के रोवे खुद देख ए बुचिया साड़ी पहनता ना कुछ अपन चेहरा पे लगावत हाँ देखी भैया। कैसन रहता केने बाड़ू आवत है ने आवत नहीं। आव अच्छा चल का करू एगो बहिन बिया ओकरा ई ना न होई जहां जाई तई ना न केहू करी कि ओकरा हई दुख हो गई हर सपना ओकर पूरा कर देबे के बा का बतलो भैया? बैठ का बतलो भाभी? भाभी का कहत तरी का सुनत नहीं हम कहाँ बात बाटे भाभी? बुची जी काहे 2-3 दिन से रोवा घबराइले करत ने एकदम डेरा डेरा के का भइल बा कुछ हमन से बताई। ओ भाभी कोनो ची बात नहीं के बस ऐसे ही। देखिए बुची जी कोई और कुछ बोल ले बा तो बोले तो बोली हमारे से ना बोलम तो भैया से बोली। अरे पगली हर सपना के पूरा करम जा हमनी के खुल के बोला का बात बा काहे ले जल्ला जाता है बोले में ई तोहार भाई बा ना ना भैया कोनो बात नहीं के बस ऐसे ही परीक्षा नीचे का गेल बाटे ना यही से टेंशन में रहत हाँ है। जी वो 18 फरवरी की परीक्षा बाटे का करम। अच्छा चल अब पढ़त तारू ना जितना होमवर्क मिलता ओकरा तनी ओकरा पे ज्यादा ध्यान द पढ़ाई पे परीक्षा आई बा तो ज्यादा सेट लिखे रहे के ओकरा पे ध्यान देवे के बा आई न होने तनी अपन कम कर देवे के बा घुमल ठीक ना ठीक पढ़ाई है पे भैया ध्यान दो। हम जाते नहीं घर में भाभी। ई काहे हो पता ना जी हमरा ई पहिले आता ना हमने की रुकत रहे बात करत रहे बुझात रहे कि भैया भाभी अभी 2-3 दिन ले टाइमे नहीं देत हमने की है जा दीदी परीक्षा निष्का आगुल बाटे नु वही से कितना दिन बाटे ई परीक्षा के एक रहन ना हो का करम अजय गोतिया देर कहत के ढेर पढ़ा लेलू ढेर लिखा लेलू ऐसे न करवावा तू तो घर में रहत रहनु तू नहीं खून देख तब का करी जी हमरे सुना एकरा पे तू कड़ी निगरानी रख ठीक ना पढ़ाई के साथ साथ एकरा पे ध्यान भी दो ठीक ना तो फिर कहीं दिक्कत हो जाई तो जानते बड़ के आज के युग जमाना बाग जी ऐसा हमनी के बुच्ची जी ना नहीं ठीक हम जानत तनी कि ना होई लेकिन आजकल केहू के जानत रू पढ़े लिखे जाती या रास्ता में कोनो लंठ बोल देलसन कोनो बोलिए बोल देलसन एकरा दुख लाग गई पता करा कि का बात बा काहे ई माने कि हमनी के टाइम पहले भैया भैया कहि के बैठत रहे बात करत रहे पैसा वैसा मांगत रहे पढ़े जात रहे तो अब कुछ नहीं खे मांगत 2-3 दिन ले यही तरह खेते रहनी तो आई जात नहीं भैया पढ़े कहि के भाग गए एकरा पे ध्यान दी ठीक हम जात नहीं खेते ठीक बा या तो भाले झड़िया लगा दे मोय भूमि पर के हम पकड़ हो गया बस नो माले कहीं कहीं आज तो बुच्ची तो मन उदास रहता रहा भाभी का जी हम जाते नहीं अपने सहेली के ठीक है ना सुनो लेटो हो जाइलो तो तू चिंता मत करियो हम सहेली के जाते नहीं तो बता दे कब ना हाँ थोड़ा लेट हो सकेला हमरा के जाएगा हमरा जरूरी बटवे। अरे कमरे हे जल खोल ली अरे खोला ना ये जल्दी से ना जाए आ जल्दी आ जाए ठीक बा। हाँ ठीक बा हम आ जाएंगे। जी का भर होता है इसलिए कुछ बुझा नहीं बड़का गाना में झाड़ू लगा दे ये नु देख लेना नु अमीर और गरीब में का फर्क होखेला हां आज का माई बाबू धनी बटिए सब तारे के ना बनैला लेकिन हमरा पूरा विश्वास बनो कि हमर भाई बाबू जाई न भले गरीब तक का हट गए लेकिन हमरा के नु इनकार ना करी ठीक बा हम कहत रही नु वैसे भी हम तारा से बहुत ज्यादा प्यार करला और हमरा पता बाटे कि तू हमरा से बहुत ज्यादा प्यार करेला लेकिन नु कह लेला नु कि आजकल प्यार के देखे वाला नु प्यार के दुश्मन 1000 बन जात बाटे और दोसर कोई ना अपना घर के ही लोग बन जात बाटे। चलो तब चल के हाजी ऊपर से के दले के खवरिया मार पीट होता के हाजी इसको एगो लइको पीट पीट के भागे लगा सब इतना आ घर में ई के हाजी जी रुकी ई के हाजी भौजी चली नहीं ई के हाजी भौजी हमरा पे खिसिया मत भौजी हम इनका से बहुत ज्यादा प्यार करते हैं और आज हमनी के शादी कर लेनी हां ई क्या लगल बहन जी है का लगल बहन जी भौजी हमनी के शादी कर लेनी जा
ओ हे भगवान जी आई हो 76 हो ये क्या पूछ ठीक रही बा, अभी अभी चुपचाप रहो ठीक बा तारा का कमी के ले रहनी हो कहां बनी जी बाबूजी देखो तू समझे की कोशिश करो हम लेके प्यार करते रह और इनकर खुश रही इनकर माई बाबू दूसरे ढंग शादी कराल चाहत रहे यही हमनी के शादी कर लेनी है जा भाग के जय बुची जी रोवे के सपना नु हम अपन सपना रोवे में देखले रहनी हम ना पढ़त लिखत रहनी बाकी रोवे के पढ़ाई नहीं लिखाई नहीं रोवे भैया कहत रह कि ना तोरो के पढ़ाई लिखाई बाकी रोवे का हम फोकस करनी ज्यादा ये कुल खातिर देखिए और 90 बीघा खेत के मालिक बा। बे 90 बीघा के खेत के मालिक का करी अभी हैं हम घरवा खरीद लिया। हां घर खरीद लेम मुंह देखला अपन औकात देखला हो अतने करे तू अपने घर लेके जाइता तू हमरे घर काहे के आइबो देखा औकात मत देखा हमार का कर लेबा हो 90 भाभी भाभी तू हंसने से प्यार कर ले बाड़ू समझा दो। क्या औकात देखता तू चुप रह ठीक बा कहां बनी जी भाभी तू भैया के समझा ना देखा हम का हो? भैया के ना अब भैया तरह को बताई हम भैया ई कुल का हम देखत नहीं हो देखी देखे से पहले हमार आंख ना फुट रहे आई सिंदूर कइले बिया देख ली ई का भइल बा हो पढ़ाई भैया हमनी के शादी कर लेनी एकरा चाहिए हिम्मत कैसे कइले से करले बियाह करे के हां एकरा का हर तोरा के का कमी कइले नहीं कौन सपना तो पूरा करेला ना बोलत नहीं हो भैया हम जाना तनी कि तू हमरा से बहुत प्यार करेला और हमार हर सपना पूरा कइला बस भैया हमरा के माफ कर दो हमरा से ते गलती हमनी के इज्जत पे काहे तू हाथ जल ले तरी कइले काहे ई गलती करे से पहले एक बार पूछ ले भैया से भैया तो हर सपना का पूरा करते नहीं जाना हमनी के भैया। एकर सब गहना बेच के तोरा पढ़ाई लिखाई सब सपना पूरा करेला हम बेच कुछ देनी आज यहाँ तक कि इन्हें के जमीन भी बेच देनी हम तोरा ला भैया प्यार के आगे हम मजबूर रही तबे कहे जी वैसे करेंगे कि पड़ हाय कैसा प्यार बा तू? लिपस्टिक हाय काजल हाय कैनक खातिर देखावत तड़ी तबे एकरा के जल्दी आके सुझा ले हमरा हटा दे देखी। नहीं तो हमारे से पूरा केहू ना होई तोरा बता दे भैया अगर ये घर से जाइए तो हम ये घर से चल जो जाए जा जा घर से निकलो निकलो ते निकल दो हमरा मंजूर बा एकरा हटावा के सुझा ले जल्दी हमें के देखा चाहत ना इजे हम उठाई मत यार मार दे दोनों के भगावा के दिखे कब बताइए तेरे घर में कब बताइए तो प्यार करी चलो रहली प्यार कर करी हां तो सपना हम ना सोचल रहनी वैसे न ठीक है कहत रहनी चाची जी कि देखो ढेर पढ़ा ले लो अपन ध्यान रखो उनका पे हम ना सोचल रहनी चल हम अपन मोय गहना वना सब बेच दी होनी रोवा के चलते हम बहिन एगो बिया लेके चाची बहिन का पनाई बुते का बताई अब बहिनी ऐसन हो गल केहू सिखावेला कि हमार बहिनिया ऐसन हो जाओ वैसन हो जाओ अब तो ना मरले बनता आ ना जियले जियल जाता अब कुछ समझ में नहीं आवत कि हम का करी कहीं सुसाइड कर ली कि कहीं कुछ खा पी के कहीं सूत रही कि हम कहीं ऐजा ले निकल जाई अब तो ना घर के भइनी ना हम घाट के भइनी ना बहिन हमार भइल आ ना गांव समाज हमरा इज्जत करी आ मेहरारू तो जवन गहना गुड़िया सब कह के हमनी के और टूट गई नहीं जा का बताई चला ओकरा समझावे दो